राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपणा हरियाणा अपणी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियों, दिवाली की कितनी सफाई होगी वे बताइयो। म्हारी तो बेबे आधी तो आदत फालतू ही होगी, रह रही है वे इब्बे तो थोड़ी बहुत और। और त्योहार तो भाई बहुत बड़ा है दिवाली का, बहुत खुशी होवे है त्योहार की, लेकिन लुगाइयां की तो बे जमा खींच काढ दे सफाई। और सै भी ठीक वे, इस बहाने नू है सारे घर की सफाई हो जा बारीकी तै। अर सारा भाई जड़ै किमे भूल रहे हाँ धर के, वा चीज पा जा है, सारा घर संगवाया जावे एक बै। तो संगवाया पाछे तो वे जमा जी लागे घर में, सही सफाई हो ले जब। वो मेहनत बहुत लागे भाई लुगाइयां की, अर लुगाइयां बिना वे कोई कर भी नहीं सकदा। माणसां के बस की बात भी नहीं है या साफ सफाई आली। और वे बाहण बेटियों, सफाई के साथ साथ में भाई एक और काम आ गया अपना। तो मेरी पितसरे की बेटी है बेबे, मेरी नणद, अर उसके बेबे छोरी का ब्याह है, तो वा आज भात न्योंदण आवेगी मेरी नणद। तो आज तो हमने ओड़े भी जाणा पड़ेगा। आज तो म्हारी सफाई नू ला लो रुक ए गई, दोपहर लगे तो भाई काम ए कूम बनेगा, दोपहर पाछा आवेगी वा, तो दोपहर के बाद भाई, तो दोपहर के बाद हमने भी भाई ओड़े जाणा पड़ेगा। और गीत ग्यात गावांगे भाई सांझ ने भात के, तो वे बहुत खुशी होवे है इसे इसे कामां में। अरे वे कई बै के होवे है, खुशी के साथ साथ वे गमी भी होवे है। तो इसा कुछ काम बण्या होवे है, तो भाई खुशी के साथ दुख भी बहुत घणा होवे है वे बाहण बेटियों। जो या मेरी नणद है, भात न्योंदण आवेगी, तो या बेबे म्हारा ब्याह होया जब 4 साल की थी, बस 4.5 साल की। और छोटी सी का ए भाई बाबू मर गया था, 40-41 साल का होया था। जो मेरा छोटा पितसरा था, सारया में, मेरे ससुर चार भाई हैं, सारया में छोटे की बेटी है या। तो 40 से 41 साल का होया था भाई, रोडवेज में कंडक्टर था, बहुत बढ़िया आदमी था भाई, बहुत घणा बढ़िया आदमी था। सबे खातर, बालकां खातर, बहुआं खातर, बड्ड्यां खातर, छोट्यां खातर, घणा बढ़िया इंसान था वे। बहुत जल्दी बुला लिया राम ने। तो उसके ब्लड कैंसर होगी थी वे, उसने 25-26 साल हो गए गुजरे ने। और फिर बेटी, दो बेटे हैं, एक बेटी है, एक बेटा फिर रोडवेज कंडक्टर है इब, और एक बेटा भाई अपना घर का काम करे है, खेती बाड़ी का। और बेटी है एक, उसका भाई शादी दोरे हाथ पा गई थी, तोली ए कर दी थी, 16 या 17 साल की हुई थी, 15 या 16 साल की। तो 12 या 13 साल होए थे हले ब्याह ने बेबे। फिर उस मेरी नणद का बेबे घर आला भी गुजर गया। तो देखो भाई, इतनी छोटी सी उम्र में उस छोरी ने भाई सारा ही दुख देख लिया। तो नू होवे भाई, खुशी के साथ गमी भी होवे है। तो आज वा आवेगी भात न्यूंदण। ना तो भाई नू कहा करे हैं के जोड़े तो आया करे हैं भात न्यूंदण। तो भाई यो जोड़ा भगवान ने छोड़या नहीं। तो इसकी भाई आगे किसे की नहीं चलदी वे बाहण बेटियों। बाकी भाई परिवार बहुत बढ़िया है मेरी नणद का। देवर है एक, दो भाई थे। देवर भाई सरकारी नौकरी पर लाग रहा है, और मेरी नणद के भाई दोनों बालक ओड़े उस देवरे धोरे रहवे हैं। वह भी भाई पढ़ लिख के न लाग गए काम करण, कोर्स करके न ITI का, तो कंपनी में लाग रहे हैं दोनों भाई। और बेटी भी भाई बीकॉम करके न, और इसने भी भाई कोर्स कर लिया। और बढ़िया भाई बालक सैं, तीन बालक सैं मेरे नणद के। और आज भाई भात न्योंदण फेर उसकी दुराणी और भाई देवर का बेटा छोटा और मेरी नणद और नणद की बेटी भाई वहाँ चार जने आवेंगे दोपहर के बाद। तो भाई बहुत भाई हम तो मेरी नणद ने जमा एक हाथ ऊंचा कर राखे हाँ। तो जिसी छोटी सी उम्र में भाई उसका गैल या बनी, तो उसने भाई बहुत बढ़िया अपना टेम काट रही है जमा इज्जत के साथ। तो पूरे गाम में भाई शाबाशी ले रही है, पूरा गाम में सराहना ले रही है। तो इतनी भाई बात घर क्यां खातर तो भाई या बहुत मायने राखै है कि भाई छोटी सी उम्र में भाई यो ओड काम हो गया उसके साथ में, और बहुत बहादुरी के साथ भाई अपना जीवन काट रही है, मंडासा मार के कमा रही है भाई। जमीन है भाई 3 किल्ले, बढ़िया काम है ऊँ तो। सुसरा भाई फौजी रिटायर है, बहुत बढ़िया है भाई। सासू सुसरे भी बिल्कुल जमा साथ दे रहे हैं दिल तै, और सारा काम भाई रल मिल के न करेंगे, और उस दिन के भाई रल मिल के कर रहे हैं, बिल्कुल भी कमी महसूस नहीं होण देंदे। लेकिन भाई उसकी जगह तो भाई वा अलगे होवै है एक, जिसके साथ तो भाई हर एक लम्हा, हर एक भाई चीज़, हर एक बात शेयर करी जावै है अपने जीवन साथी के साथ। तो उसने तो भाई कोई वा तो कमी भाई कोई पूरी कर नहीं सकदा, लेकिन उनने भी भाई कमी कोई छोड़ नहीं राखी। तो आज भाई आवेंगे वह, खुशी बहुत घणी है। और भाई बहुत हे बहादुर है वा, कदे भी भाई म्हारे ब्याह शादी में आवे है, अपने घरां कदे भी आवे जावे है, कदे भी भाई वा कदे भी अपने आँख्यां में पानी नहीं ल्यावेगी। तो इतना भाई मजबूत अपना आप ने बना रही है वा, और मंडासा मार के कमा रही है। अपने इज्जत अपने बच्चां ने भाई पाले हैं, ओड जोड़ कर दिए। तो हम तो भाई इसी इसी बेटियां ने फकर है, हमने तो भाई गर्व है इसी इसी म्हारी बाहण बेटियां पे। और मखा ल्या बना दूँ वीडियो, मेरी बाहण बेटियां ने बता दूँ भाई, मेरा यूट्यूब परिवार ने, कि भाई हमने भात भरण जाना है। और भात भी भाई हमने म्हारा गुआंढ में ब्याह रखी है मेरी ननद, गुलकणी गाम। तो म्हारा जमा गुआंढ है भाई, म्हारा भाईचारा है, म्हारी तो न्योंदा न्योंदार थी, मेरा तो ओड़ा नू ला लो मायका ही है। तो उसकी भाई सासू सुसरे हैं जो हमें चाचा चाची लागे हैं, और जो भाई घर आला था वो मन्ने बाहण कहा करदा, भाई था वो मेरा। और बालक भाई कोई बुआ कह दे, कुण सा मामी कह दे है, तो वो दोनों नेग चला रहे हैं। तो वे मेरा तो ओड़ा मायका ही है, और बिल्कुल ये पास में पड़ा है, रामरा, गुलकणी, बागनाला, राजथल और ये भैण, ये बिल्कुल ओड़े लोवे लोवे सारे गाम पास में ही हैं। तो ओड़े जाना है बे हमने, और बने रहियो बे वीडियो में। जावांगे बे ओड़े, देखो भी सांझ के जावांगे, इतना अपना काम कर लिया, कुछ थोड़ी बहुत सफाई, इतना रोटियां का टेम हो जाएगा। और फेर जावांगे बेबे सांझ के, इतना बालकां की छुट्टी छाट्टी हो जाएगी। तो मैंने कल फोन करके पूछा था, मखा बे कोड बसी आओगे ताम? तो वा नू बोली बे उसकी दुरानी तो आवेगी, बहादुरगढ़ रहवै हैं वह देवर दुरानी, और मेरी ननद के दोनों छोरे उससे धोरै रहे, अपने चाचे धोरै। तो बालकां ने भी नहीं छुट्टी मिली, नू कह थी। फिर मेरा देवर का बेटा और मेरी दुरानी आवेंगी, तो उसके बेटे के पेपर हैं भाई, वो पेपर दे के ना, और जब वो चालेंगे ओड़े तै, तो मेरी ननद भाई आड़े गुलकणी तै आवेगी, वा बहादुरगढ़ तै आवेगी, तो वहाँ जुलाना मिलेंगी फिर दुरानी जिठानी। तो देखो, म्हारा सूत बैठा तो भाई इतना म्हारी तैयारी होगी, तो हम भी भाई उनके साथे फिर गाम में चले जाएंगे, ना तो भाई फिर चले जावांगे, ना म्हारा भाई इतना बालक बुलक ना आए तो जाना जरूर है भाई गीता में। और फिर भाई भात की तैयारी पर लाग जावांगे। और ब्याह है बे बाहण बेटियों 22 तारीख का, 23 की देवउठणी ग्यास सै, 22 की शादी है। इब तो वे देखो पंडित बेरा नी के के करदे आ रहे हैं, ना तो देवउठणी ग्यास तै भाई म्हारे साए शुरू होया करदे। इब को तो भाई पंडितां ने 18, 19, 20, 21, 22 के ये भी 3-4 दिन के भाई साए देवउठणी ग्यास तै पहले उगाड़ राखे हैं। तो एक और मेरी भाई कुणबा में ननद सै, वा भी उसे गाम में ब्याह राखी है, उसका भी बेटा का ब्याह है 18-19 तारीख का। तो उनका भी भाई एक जना तो जरूर जावेगा, एक दो जना तो भात में परिवार में हैं। तो वा तो भाई न्योंदगी भात, उसका 18 का मेंढा है, उसका छोरे का ब्याह है। और जनेत जावेगी भाई, जड़े की म्हारी बहू है, तो उनका परिवार की आवेगी बेटी, मेरी बहू का परिवार की। तो वा जो गुलकणी ब्याही जावेगी मेरी नणद के बेटा के, तो वा तो न्योंदगी। और उनके भाई 2 दिन पहले, 2-3 दिन पहले का है, मेरी नणद के 22 का है। 22 ने भाई सुबेरे जावांगे आड़े तै, तो आपने भाई दिखावांगे जितना म्हारा पे बण्या। और बेबे इस बात में भाती सब तै बड्डे हम हाँ, तो सब तै पहले भाई हमने तो सब तै आगे रहना पड़ेगा। पाटड़ा पे भाई सब तै पहले हमने खड़्या होना है। और आगे भाई जो भी रस्म होवेंगी तो मन्नू का दादा ही ने करनी है भाई। तो आप भी भाई बने रहियो, आगे भी जो भी जितना भी बनेगा भाई आपने जरूर शेयर करांगे मेरी यूट्यूब फैमिली तै, मेरा यूट्यूब परिवार तै। तो भाई इब मैं कर लूँ काम और या वीडियो भाई अपलोड करूँगी इब्बे। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।